अस्सलाम वालेकुम, welcome back to new vlog. तो अभी जो है हम आए लाइब्रेरी, हमारा जो है ना एग्ज़ाम अभी करीब ही है, तो हम स्टडी करेंगे। और यहाँ यार जो है मेरे दोस्त की है ना, ये देखो ये गुम हो गई है इसकी। मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है। पता नहीं ये चोपर कहाँ गुम कर रखी है। ये चेक कयो ऐं पाण आया आहिनि हिते, अचो। छा जुते छा हिते? अड़े ॿियो बाज़ार काॾे कयो आहे? हा, अचो। किसे में आया? बिना जुतीअ घुमे थो पियो पूरी लाइब्रेरी में। मानी जी क्लिप बि न आहे हणी यार। या वीआईपी। अरे यार चप्पल देना शकील। चंपल इन में लिकाईंदा तुंहिंजी यार। नहीं बिरयानी या कोफ्ता ठराए। फाइनल बि हिनखे पंहिंजी चंपल मिली वई, हाणे बसि वञूं। व्लॉग में अची वई साहब। साला ये दुख का खत्म नहीं होता बे। व्लॉग में अची वई, हा अची वई। त हाणे वञूं असां पंहिंजे घर। घणो पढ़ियोसीं, इनशा बसि सुभाणे को ई ॾींहुं आहे, सुभाणे परींअ खां जेको आहे सो। और ये आप लाइब्रेरी देख सकते हैं, सच्चा लाइब्रेरी है ये। अच्छा हमको सिखा रिया है। यहाँ स्टूडेंट अभी पढ़ाई कर रहे हैं। हलो अरे पढ़ाई आहे पाण डिस्टर्ब न कयो, हलो डिस्टर्ब था कनि पिया सॼी पढ़ाई आहे पाण खे। यहाँ कुछ लोग पढ़ रहे हैं, आपको दिखा रहे हैं अभी ये पढ़ते हुए। हे ॾिसो साईं, हे सारा ई बीमा आहे। हा माशाल्लाह तमामु घणो ख़र्चु कयो मां। बहितरीन। हितां मुंहिंजी फोटो लॻल हुई पर मां कढाई मां शो ऑफ न कराईंदो। हे बि मुंहिंजा मेडल्स। अच्छा तो कर त हाणे बसि वञूं था असां पंहिंजे घर। हर को पंहिंजे घर घर वञे थो, सॼनि घणो पढ़ी वरितो, वरी काॾे खज़ाना वेंदी आहे। त हाणे छा कयूं यार, का सम्झ में नथी। व्लॉगिंग में असां कयूं त हा यार, कलो व्लॉग कयो उते कयोसीं ख़तमु। हाणे नेक्स्ट डे आहे, ॿियो व्लॉग स्टार्ट कयो आहे। हाणे मूंसां जुल्करैन भाई मुंहिंजो कज़न आयो आहे, जो ॻोठ खां करामत अली शाह आयो आहियूं कॉम्प्रेस, जाते असांजा कॉम्प्रीहन चयोसीं वञूं माना सीट नंबर वग़ैरह ॾिसूं। बसि हाणे सीट नंबर असां चेक करे छॾियो आहे, माशाल्लाह में तमामु गेट ते लॻो आहे असांजो सीट नंबर। यार घणी गर्मी जी वजह सां कॉम्प्रेस स्कूल ऐं कॉलेज में मोटी आयासीं। सदोरो बीठो आहे लीमन जूस तव्हां पीऊं असां। गर्मी घणी आहे साहब, वॾी 50 सेंटीग्रेड थी हले पई हिन वक़्तु। रोज साहब घणा लीमन मिठाई सां न विझां हिक में। साहब शाम मां ॾेई वेंदोमांव, ठीकु आहे। जियो सर जी जियो। कलाक खां पोइ लीमन पाणी पीतो अथई।